बाप से बात करने से पहले बेटी से बात कर। चल शेरनी हऊ अक्षरा सिंह जी रउआ शेरनी हई तो कैसन शेरनी हई? रात वाला शेरनी हई कि दिन वाला शेरनी हई? हमारा की प्रमाणित करी। 2 गो शेरनी होले। पावर स्टार पवन भैया के जनता नाम दिले बिया पावर स्टार है। हाँ, दिए ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव के टैग मिलल बा, पावर स्टार पवन सिंह जी के टैग मिला मिलल है। बा। आ शेरनी हम कभी को सुनल नहीं कि भोजपुरी के शेरनी जनता ना कहेला। ना जनता लोग ना कहे कि अक्षरा सिंह भोजपुरी के शेरनी है, ई आपना से कहली कि हम शेरनी है भोजपुरी के, तो आपना से बाघ मार लेबू। अरे जितना नाम भइल बा, जे कर जितना नाम भइल बा, आउ तने बदनाम भइल बा। जे मजा लेता रही अच्छा अक्षरो सिंह मजा लेता रही, आ पवन सिंह तो गंभीर बड़े। उ दोनों जना के लड़ा के मजा लेता रहे। कि मेरे वो चिल्ला चिल्ला के कहतनी कि हमको गाने नहीं आ रहा था, गाने नहीं आ रहा था। अब पवन सिंह जी डांट डांट के गवाते थे। तो जब रुआ अपना दमे पर गावे बजावे के लूर रहे तो काहे खातिर पवन सिंह के सहारा रुआ लेने? जब प्रूफ करे के बाबू करू, पवन सिंह प्रूफ डाल दिए तो फिर लागे लोग जमीन छोड़ के कूदे। पावर न घंटा। नमस्कार, आप देख रहे हैं अपना न्यूज भोजपुरी। मैं हूं आपके साथ पवन कुमार। अभी हमारे साथ मौजूद है मनोज राजा जी, जो कि स्टेज स्टार मनोज राजा जी। सबसे पहले आपका स्वागत है। सबसे पहले तमाम रसिक श्रोता के अपना न्यूज भोजपुरी के माध्यम से हम आपके घर के लइका बेटा भोजपुरी गायक मनोराज सब लोग के गोड़ छू के गोड़ लगातनी, आशीर्वाद के कामना बा। पूछी का पूछतनी? ये पूछना चाहते हैं कि भोजपुरी इंडस्ट्री में चारों तरफ एक खलबली मचा है विवाद को लेकर। जो ज्योति सिंह, पवन सिंह और एक अक्षरा सिंह को लेकर। ज्योति सिंह का तो बयान तलाक का मैटर है, और अक्षरा सिंह का मैटर जो कहते हैं कि हम अपने दम पर जो भी हम अपने दम पर आगे बढ़े हैं। तो ये बताइए कि इन तीनों को किस नजरे से देखते हैं? सबसे बड़ा चीज बा कि वो लोग एगो लेवल के कलाकार बा, और हम जहाँ तक बानी यूट्यूब के माध्यम से और फेसबुक के माध्यम से जिससे रुआ खबर लेवे खातिर आइल बनी, तो खबरें हमू सब सुनीला। तो केकर का नजरिया बा वो तो जनता जानते बड़े, जानते हैं सब जनता। और ई जोन जीवन बा चैन सिस्टम बा, चैन सिस्टम समझ रहल बानी कि एक दूसरे के रिसाइकल बिन बा, एक दूसरे के सहयोग से सब कोई आगे बढ़ रहा बा। अब रहल अक्षरा सिंह जी के बात, तो अक्षरा सिंह जी रउआ कहतनी कि हम अपना दम पे आगे बढ़ल बनी। तो हमारे के एगो बात बताई कि बड़का बड़का न्यूज मीडिया के तरफ से हम देखिला, चाहे यूट्यूब के माध्यम से देखिला, कि एगो माइक में रुआ चिल्ला चिल्ला के कहतनी कि हमको गाने नहीं आ रहा था, गाने नहीं आ रहा था। अब पवन सिंह जी डांट डांट के गवाते थे। तो जब रुआ अपना दमे पर गावे बजावे के लूर रहे तो काहे खातिर पवन सिंह के सहारा रुआ लेने? माने कहे का मतलब बा कि सब धन खा गइलू आ कहतरू कि डेकारो न लेहब। जब खैलू आ खा तरू तो डेकार लो, अगला के श्रेय दो कि हाँ हम इनकर खैले बानी आ इनकर के श्रेय दे तनी, तब न तू शेरनी कहबू। तो खा तारू आ कहतो नहीं कि खातनी, तब तहारे में कमजोरी बा, जेकर खा तारू ओकर गुण गाव। अक्षरा सिंह कहते हैं तो हम भोजपुरी इंडस्ट्री के शेरनी है, तो बताइए कि शेरनी है शेरनी हऊ अक्षरा सिंह जी रउआ शेरनी हई तो कैसन शेरनी हई? रात वाला शेरनी हई कि दिन वाला शेरनी हई? हमारा की प्रमाणित करी। 2 गो शेरनी होले, एगो दिनों में शिकार करेले आ एगो रातों में शिकार करेले। तो हमारा ई बताई कि रउआ दिन वाला शेरनी है कि रात वाला शेरनी है, तब ओकरा बारे में हम बताई कि कैसन शेरनी है। जी जी, आप ऐसा बोल रहे हैं। अगर आप पे एफआईआर कर देगी तो अभी एफआईआर कर दे, जो भी बोल रहे हैं हाथाना हम उल्टा ना न बोलब। हम पढ़ल लिखल इंसान हई, ए में के लेके ओ में तक ले कइले बनी, माने कि ए में तक कइले बनी। अच्छा उरे बोलम तब नु सब बात बोलम। तो पले बोलम तहारा बुझाई ना, लेकिन बहुत कुछ बुझा जाई। तो जेकर खा तारू ओकर बढ़िया से खा आ खियाव। अच्छा,
वो तो बात सही है, लेकिन अक्षरा सिंह के पिताजी कहते हैं कि पावर का घंटा पावर स्टार है। अच्छा, तो क्या घंटा के पावर स्टार है? अक्षरा सिंह जी के पिताजी बोलने हाँ, बनी और घंटा के पावर स्टार, ना हाँ पिताजी। पिताजी बोलले बनी हाँ पावर स्टार पवन भैया के जनता नाम दिले बिया पावर स्टार है। हाँ दिए ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव के जी, टैग जी। मिलल बा, पावर स्टार पवन सिंह जी के टैग मिला मिलल है। बा। आ शेरनी हम कहू के सुनल नहीं कि भोजपुरी के शेरनी जनता ना कहेला, ना जनता लोग ना कहे कि अक्षरा सिंह भोजपुरी के शेरनी है, ई अपना से कहेली कि हम शेरनी है भोजपुरी के। तो अपना से बाघ मार लेबू, तो अपना से तो चांदो उतार लेबू, सूरजो उतार लेबू, तो अपना से तो कुछ कह देबू। जब तक ले जानता तहरा के ना कहिए लोग, तब तक ले तू शेरनी ना, सियारो नहीं खू, एगो मूस बाड़ू। अच्छा हाँ, मूस के खाला बिलाई खा जली स, तो अपना के शेरनी मत कह। जब जानता लोग कहे लगी कि तू शेरनी हो, तब तू अपना के शेरनी मनी ह। आ कौन शेरनी हमारे के आजे बताइए, दिन वाला कि रात वाला पूछब। आ जब अक्षरा सिंह के बारे में पूछम नु, हाँ। तो ई रात वाला है कि दिन वाला है, ई जरूर पूछम हम। तो ये बताइए कि पवन सिंह अब स्टेज प्रोग्राम पर गए थे, जी लेकिन पवन सिंह बोले लगता है कि मुंह से बढ़ाकर वीर कुंवर सिंह के साड़ियों लगेंगे। उसी दिन के बाद अक्षरा सिंह का एक इंटरव्यू देखा था अभी, कहता कि बाप से पूछने से पहले बेटी से पूछ। तो ये बताइए कि क्या उनसे पूछना चाहिए कि उनके बाप से पूछना चाहिए? ई के पूछले बा, अक्षरा सिंह के पिताजी पर टोन मरले बड़े पवन भैया, हाँ उहे नु रखले बड़े। तो कहे के मतलब बा कि एक दूसरे के लड़ाई में जानता लोग मजा लेता, तो हम कुछ हमारे के रुआ बोल कहत नहीं कुछ बोले के, तो हम बोलम तो बुरा रुआ सब नहीं खे माने के। मनु राजावा कुछ बोली हमू मजा लेता नहीं। जब दू गो बिलार आ बिलाई लड़त तरी लोग, तो हाँ। जानता लोग मजे नु लेवे के बा। तो कहे के मतलब बा कि पवन भैया एगो बात लिख लेम, क्या? पवन भैया के आदर्श मानिला हम, जी, जी। सपोर्टर ना है, गायकी के बहुत बड़ा फैन है हम ही जी, ना, जी। उनकर विरोधियों लोग फैन है। जी जी तो अतने हम कहल चाहतनी कि एगो तो बात बा बंदा में, चाहे पवन भैया में गुरुतुल हमारा बानी हुआ के, कि बोली ला ना हुआ के। ना बहुत कम पवन बोलते हैं। भैया बोलते नहीं है। जब ढेर लोग मुंह में अंगूरी डाल देवेला नु, हाँ ढेर लोग जब मुंह में अंगूरी डाल देवेला आ जब बोल देवेले, तो उ शब्दवा डायलॉग हो जाला। अच्छा, सब देव डायलॉग हो जाता उ है। शब्द जब बोल दिए तो डायलॉग हो जी। कुछ महीनों तक ला ना, उ सालों भर तक ले उहे चलेला। हाँ। बड़ी मार मारब चल रहे नु, हाँ, हाँ। अभी तक चलेला उ, चल नु बड़ी मार मारब है। जी जी तो खोदल मत, आ न तो उ शेर हवे, खोदबा लोग नु तो लील जइहे, तार लोग के पते ना चली कि कहाँ से ले ली है। अच्छा ये हमको बताइए कि ज्योति सिंह जो तलाक का बेटा था, जी उसी पर गर्म होकर बोले थे पवन सिंह स्टेज प्रोग्राम पर। ज्योति सिंह के जो मैटर है, जो बयान दिए थे इंटरव्यू में, और अक्षरा सिंह को भी बोली थी। अच्छा, ज्योति सिंह का कहले रहली, क्या बोले हम उनको प्रेग्नेंट है और चाहे शादी होने के केकरा बाद- के प्रेग्नेंट कहले अक्षरा रहली? सिंह को। अक्षरा सिंह के कहले रही। जब कहले होखी हैं तबे नु ज्योति सिंह कहता रे। हाँ जब 3 महीना के नु, हाँ 3 महीना के जब लइका ठहरल बा, तबे नु कहली ह। तो एजा ज्योति सिंह भी मजा लेता रही, अच्छा अक्षरो सिंह मजा लेता रही, आ पवन सिंह तो गंभीर बाड़े, उ दोनों जना के लड़ा के मजा लेता रहे। ई लोग बात समझे के बा, तू लोग अपने में लड़, हम मजा ले। तब पवन सिंह गंभीर व्यक्ति हवे, जब ढेर जना सब लोग बोल देवेला नु, तो 100 बात के एक बात बोले ले। बात कहले भाई नु, बोले थे कि जेकरा- 2 दिन हो गया बस, 10 हाँ। दिन हाँ 10 दिन पता चल जाएगा कौन क्या है। सब कोई अपन अपन प्रूफ रखले बा। अच्छा तो उहो के अपन अणु बम एगो रखले बानी, हाँ। जहिया मार्केट में फोड़ देम, मैं अणुआ बमवा से लोग मर जाई। तो अणु बम उहा के रखले बानी बचा के, अब जहिया फूट जाओ। अच्छा। एक सवाल है, अक्षरा सिंह पवन सिंह को आरोप लगाते हुए बोलती है कि पवन सिंह एक नंबर के जाहिल अनपढ़ गंवार इंसान है। जब ऐसा बात बोलले बानी तो ठीक बा, उ तो पवन भैया चैनलों पे कहले कि हम बहुत पढ़ल लिखल इंसान कम है। हाँ हाँ उ तो सूरो संग्राम में सभी जगह, हाँ। कहले बड़े, चाहे मंचों पे कहले कि बहुत पढ़ल लिखल इंसान। तो जब अगला बोलिए रहल बड़े कि हम बहुत पढ़ल लिखल कम इंसान है, तो का दिक्कत बटू? खुद बोल रहे तो तारा कहाला से हो जाई। पढ़ल लिखल ना हवे, लेकिन भोजपुरी के एगो गायकी के सरताज बड़े न भोजपुरी में। बाड़े बाड़े हाँ आ कहीं ना कहीं अक्षरा सिंह जी रउआ के डांट डांट के सिखैले बड़े, रउआ अपना मुंह से कहले बनी। तो खाता रू तो अगला के कह कि हम खैले बनी, ई मत कह कि हम खैले नहीं खी।
अब तहारा जाही लागे लगल है। अब 5 साल से तहारा के रखले रहन तो उतनी घड़ी पाही लागत रहन तहार हैं लगलू बने लगलू हो। अच्छा, ये हमको नहीं लगता है कि ज्योति सिंह और अक्षरा सिंह दोनों मिलकर पवन सिंह का स्टारडम गिराना चाहती है। जे करे जितना नाम भइल बा, जे करे जितना नाम भइल बा, आउ तने बदनाम भइल बा, जे करे जितना नाम भइल बा। ई पवने भैया गइले बड़े। हमारा जहाँ तक उम्मीद बा ई पवने भैया के गाना हो तो नाम भइल बा हाँ। तो बदनामी जरूर बा। तो उनकरा के स्टारडम गिरावल चाहत लोग, तार लोग के बस के बात बा। उ जब तक ले सांस रही नु तब तक ले हमें सरस्वती जी बाड़ी आ ना उतरी है। जी जी, पवन सिंह का एक डाला था पावर इजे शुरू होला इजे खत्म होला ना वहाँ के तो उहे हो, वहाँ के डायलॉग उहे मोहे ठीक लगी। एगो हमार गाना आइल बा, जी। कौन सा गाना आइल बा अभी? सुना दी। सुना दी। हमारा बारे में तो रुआ पूछते नहीं कि खाली पवने सिंह, अक्षरा सिंह, ज्योति सिंह में लागल बनी। हमारे बारे में पूछी खाली लोग कही कि मनुराज के है तो खाली विवादित बयान दे वाला है। नहीं नहीं, आपका भी गाना बजता है हमारा बारे में पूछी एगो गाना आइल बटू, आप लोग के बहुत सारा प्यार दुलार मिल रहा बा। हम कहले बनी। जी जी बोलिए। और अजय यादव फौजी भैया गीत लिखले बनी। सोलंकी एंटरटेनमेंट यूट्यूब चैनल के माध्यम से गाना आइल बा और मनुराजवा शिल्पी राज गइले बड़ी। भाव बा, हम पहले कहतनी ए जनुआ वो नजी भर के प्यार करी, दूर भागे लुकाहे सटन भिरी। ए जनुआ वो नजी भर के प्यार करी, दूर भागे लुकाहे सटन भिरी। रह अखिए के हरदम सोझा। तो शिल्पी जी कहले बनी तोहरे नामे बाटे हमरो जवानी, राजभोग राजा हो जा। तोहरे नामे बाटे हमरो जवानी, राजभोग राजा हो जा। ये बार वो सब सुनी हाई सब फेरा में मत पूछी ना तो उरेबे बोलीला हम उरेबे से प्रचलित बनी। अच्छा ऐसा बात है जी। ये कौन कौन सा अभी गाना अभी आने वाले प्रोजेक्ट अभी दिव्य शक्ति के माध्यम से यूट्यूब चैनल के माध्यम से जो कि अंतु भैया दिव्यांश स्टूडियो में रिकॉर्डिंग भइल बा। हाँ। और विकास भारद्वाज जी कोइले बनी। हाँ हाँ। अभी आरा जिला पर खतरनाक गीत आवता है। आरा जिला पर? जी आरा जिला पर सुनाई ना तो चोरावा चोरा ली है सब डकैत बड़े सही। आ ओकर बाद एगो रोमांटिक सॉन्ग बा, एगो सैड सॉन्ग रिकॉर्ड करके धैले बनी। धीरे धीरे अगला साल में नया धमाल हुई। तो वो सब है सही प्यार दुलार देते रही। और ज्यादा कुछ का कहे के बा। चलिए तो चलिए, जो दर्शक देख रहे हैं उन लोगों को क्या मैसेज दीजिएगा? अपना न्यूज भोजपुरी के माध्यम से जे भी हमके देख रहा बनी आ कुछ चुटकुला टाइप के कुछ इंटरटेनमेंट शब्द के हम बोल दिले बनी तो ओकरा के दिल पर नहीं लेवे कि जब सब कोई मजा ले तो वो सब हमार भाषा के यूज करके हमार शब्द के यूज करके मजा ली। दिल पर नहीं लेवे के जब सब कोई मजा लेता तो हमू मजा लेते नहीं रहो सब मजा ली। हम तो ज़्यादा ले कहे से कि लोग मजा देला तो हमू मजा लीला। तो प्यार दुलार दी, आशीर्वाद बनिल रही मनुराजवा पर और मनुराज के पूरा टीम पर। जी। तो चलिए वीडियो देखकर कमेंट कीजिएगा इस इंटरव्यू में जो हुआ क्या सही था क्या गलत, जरूर कमेंट कीजिएगा। और यूट्यूब पर सब्सक्राइब कीजिए, फेसबुक पेज पर फॉलो कीजिए और मिलते हैं नेक्स्ट वीडियो के साथ। तब तक के लिए धन्यवाद।